हेलो दोस्तों, एसएम की भोजपुरी कहानी चैनल में रौरा लोग के स्वागत बा। दोस्तों, आज फिर हम एक नया कहानी रौरा लोग के बीच लेकर आइल बनी। अच्छा लगी तो लाइक और सब्सक्राइब करब। तो चली एक नया कहानी सुनावतानी जेकर शीर्षक बा तपस्या के सही अर्थ। भूषण आज अपन स्कूल में आंख बंद करके पालथी लगा के केहू टीवी सीरियल में देखावल तपस्वी के भांति कुछ बुदबुदात रहे और ओकरा के देख के ओकर सब क्लास के लइकन हंसत रहसन। एकाएक मास्टर साहेब के क्लास में प्रवेश करे से सब लइकन हड़बड़ा गइलसन। मास्टर राधा मोहन जी भूषण से पूछलन कि बेटा तू का करत रह। भूषण तुरंत बतैलस कि तपस्या। राधा मोहन जी तब लइकन के बतैलन कि तपस्या का होला और तपस्वी के लोग होला। सब बच्चा जादुई ताकत प्राप्त करे वाला विद्या के सुने खातिर व्याकुल रहन जा। राधा मोहन सर बतावे शुरू कैलन कि अगर तहार दिल के इच्छा प्रबल होखे तो उ सोते जाते तहार इच्छा पूर्ति के धुन लाग रही। ऊपर वाला जेकरा के हम ईश्वर, रब, अल्लाह या गॉड कहीं ना जा, उ तब पिघल जालन और हमनी के अभिष्ट के प्राप्ति होला। जितना भी आविष्कार भइल बा उ चाहे मंत्र के हो या यंत्र के हो, सब खातिर साधक बने पड़ेला और तपस्या करे पड़ेला। तपस्या जंगल में बैठ के कईल तप ना हो। तू पढ़ले होखबा कि कैसे वैज्ञानिक के उ प्रोजेक्ट के पूरा करे खातिर दिन रात लाग रहेलन। जब आदमी अपने आप के केहू लक्ष्य के प्रति समर्पित कर दही उहे तपस्वी हो जाला। जंगल के मतलब होला लोगों के भीड़ से दूर और चुनौती से भरल संसार। हमार वैज्ञानिक लोग दिन रात नया आविष्कार खातिर लाग रहेलन जा और उ लोग के खाना पीना के कोई सूझ ना रहेला। कोरोना वैक्सीन हमार वैज्ञानिक के अथक परिश्रम और तपस्या के ही परिणाम बा। अब भूषण और ओकर सब सपाटी के समझ में आ गईल कि वरदान कोई जादू ना वरन स्वयं के द्वारा लगातार परिश्रम से प्राप्त फल ह। राधा मोहन सर लइकन से पूछलन कि आधुनिक भारत के केहू तपस्वी के तू लोग नाम जाना ताड़ा जा। तब सब लइकन एक स्वर में कहलसन कि सर हमार पूर्व राष्ट्रपति श्री अब्दुल कलाम एक तपस्वी ही रहन। काल हमनी के एसएसटी के सर बतैले रहन कि कैसे उ आपन मिसाइल निर्माण खातिर अपना सर्वस्व अर्पण कर देले रहन। सर बिजली के बल्ब जलाते हुए पूछलन कि भूषण ई बतावा कि ई वरदान के खोजले रहे। भूषण तब उत्तर देलस कि सर थॉमस अल्वा एडिसन। सर पूछलन कि अब बतावा कि तपस्या से तू का समझल। एह पर सब लइकन एक साथ बोलसन कि केहू आविष्कार खातिर एकाग्रता के साथ समर्पण। राधा रमन जी बड़ा खुश भइलन कि बच्चा अब तब के सही और समझ गइलसन। उनका विश्वास भइल कि ए में से कुछ बच्चा एकाग्र और समर्पित होके तपस्वी जरूर बनी। तो दोस्तों ई कहानी एजे समाप्त करतानी। धन्यवाद।